धर्म और इतिहास के नजरिया से महत्वपूर्ण शहर बक्सर में वैसे तो धार्मिक आ ऐतिहासिक महत्व वाला कई गो स्थल बाड़न स। ओकरा बारे में बहुत लोग जानबो करेलन, बाकी यहाँ कई गो ऐसनो जगह बाड़ी स जो दर्शनीय होखला के बादो कम चर्चित है स। इहो जगह ऐसने है, कुदरत का खूबसूरती से भरपूर, आंख के सुकून देवे वाला प्राकृतिक सौंदर्य चारों ओर पसरल बा। यहाँ जे बक्सर के बाकी रे जगह के बारे में नइखे जानत, ओकरा तो अचानक से यकीन भी ना हुई कि ई खूबसूरत स्थान बक्सरे में बा। बाकी सच इहे बा। कोनो सी बीच के एहसास करावती नजारा बक्सर के है। गंगा या ठोरा का मिलन बिंदु है। एकरा के गंगा ठोरा का संगम भी कहल जाला। गर्मी या सर्दी में जब गंगा का पानी कम हो जाला आ गंगा तनिका पीछे चल जाली, यहाँ रेत का टीला उभर जाला। गंगा ठोरा के बीचे उभरल रेत का मैदान बहुत खूबसूरत लागेला आ यहाँ आए वाला लोगन के अपना ओर खींचेला। बहुत सुघर लागे वाला ई क्षेत्र बक्सर का पर्यटन मानचित्र में न खाली शुमार होखेला एक बा, बल्कि पर्यटकन के आकर्षण का केंद्र बन जाए के भी काबिलियत रखेला। मगर अफसोस ऐसा भइल ना, ई जगह अब तक अनजाने रह गई। दरअसल शहर का पश्चिमी छोर का आखिर में सेंट्रल जेल के पीछे मौजूद जगह शहर के लोगन खातिर एक तरह से उपेक्षित रहल बा। वैसे कुछ साल पहले बक्सर का जिलाधिकारी रहलन रमण कुमार एक पर्यटन स्थल के रूप में विकसित करे के कोशिश कैले रहलन। उनका पहल पर कुछ साल यहाँ मकर संक्रांति के दिने पतंग उत्सव का भी आयोजन भइल रहे। तब मकर संक्रांति के दिने काफी संख्या में यहाँ लोग जुटत रहलन। बाकी बाद में फिर यहाँ का हालत पहले जैसन ही हो गई, लगभग उपेक्षित और अनदेखला नियन। बरसात और बाढ़ के मौसम को छोड़ दिया जाओ तो सर्दी और गर्मी के मौसम में ये जगह घूमे फिरे और पिकनिक मनावे के लिहाज से काफी खूबसूरत कहल जाई। जाड़ा का मौसम में यहाँ दिन तो गर्मी में सांझ बितावल खूब निक लागेला। यहाँ से सूर्यास्त का नजारा भी काफी खूबसूरत लौकेला। ढलत सूरज का गंगा में झिलमिलात छवि मन के मोह लेला। अगर ये जगह के पर्यटन के लिहाज से डेवलप कइल जाओ तो न खाली शहर के लोगन के एगो खूबसूरत पिकनिक स्पॉट मिल सकेला, बल्कि धार्मिक आ ऐतिहासिक महत्व के बक्सर के देखे आए वाला बाहर के पर्यटकन के भी ये अपना ओर आकर्षित करी। यह ना एक पर्यटक स्थल के रूप में विकसित होखला पर निश्चित तौर पर स्थानीय रोजगार के भी बढ़ावा मिली। शासन प्रशासन का संगे संगे यहाँ के जनप्रतिनिधि और नागरिक लोग के भी एकरा पर ध्यान देवे के चाहिए। गंगा ठोरा का संगम कहे वाला एक खूबसूरत जगह बक्सर के एगो नया पहचान देवे में सक्षम बा।